कुमाया घःचाः हितह्यू धाःथें तुं नेपाल विद्युत प्राधिकरणय् हाकनं कुलमान हे झाःगु दु। छुं दिं न्ह्यः प्राधिकरणय् थःगु पदभार लःल्हाना कयादिसें न्हूम्ह कार्यकारी निर्देशक कुलमान घिसिङं थःत भलसा याःपिं सकसितं नुगः तिंक ममिंकेगु बचं बियादिल। थुगु ज्याझ्वःस पत्रकारतय् नाप खँ ल्हानादिसें वय्कलं थुगु पालय् अझ तःधंगु हाथ्या दु, तर जिं सदां थुजाःगु हाथ्यायात नाला वयाच्वनागु खन धयादी। जीवनया हे दक्वसिबय् थाकुगु हाथ्याया ई खः। न्हूगु जोशलिसें ब्वहलय् ब्वः ल्वाकाः झी ज्या न्ह्यावनेमाः धइकथंया बिचाः नं प्वंकादिल। सकल जनताया मनंतुना व सरकारया योजनाया हुनिं थः प्राधिकरणय् हाकनं वये खंगु खः धयादिसें सकल ग्वाहालिमिपिन्त सुभाय् नं देछानादिल। देय्‌यात लोड सेडिङपाखें तापाकादीम्ह लिसें प्राधिकरणयात अर्बौं लबः बियादीम्ह घिसिङयात प्राधिकरणया कार्यकारी निर्देशकय् हाकनं ल्ययेगु व हितेन्द्र देव शाक्ययात प्राधिकरणं बिया वयाच्वंगु सुविधा जुलिंज्वःया सुविधा बीगु ल्याखं जल तथा ऊर्जा आयोगय् विशिष्ट श्रेणी पूर्णकालीन दुजः यायेगु क्वःछिना नं काःगु दु।